पंचदशाध्याय सुत उवाच एमंत राजार वचन अर्जुन शुणी शोक मन जेते कहिले धर्मसुत नाना शकुन विपरीत कृष्ण विजोगे खेद मन स्वभावे सुखी बदन तेज प्रभाव दूर गला जीवन थाऊ देह मला शोके कंपित कळे बर बदलू न स्फुरे उत्तर लोचने देई बेनिकर शोक संभरी बीरबर शोके कुंठित कंठ द्वार विह्वळे न स्फुरे उत्तर सखा सुहृद नंद बाळा सारथी पणे रथे थिला ए आदि जेते कृष्ण गुण सुमरी कांदे पुण पुण राजांकु चाही मन खेदे बोलाई शोक गद गदे अर्जुन उवाच संदेश शुण नरनाथ कृष्णे मुहोइली वंचित मोर जीवन बंधु हरि तार विजोगे हत सिरि विशीर्ण मोहर शरीर देख प्रत्यक्षे नृपवर जे तेज प्रताप मोहर देवदानवे अगोचर से तेज कृष्ण संगे गला जीवन जीऊ जीऊ मला कृष्ण विजोगे क्षण मात्रे शोक पूरित निज गात्रे लोके अप्रिय दर्शन देखी कुंठित मोर मन मरण काले प्राणी जेन्हे संभ्रमे कुंठित वचने जाहार पादे आश्रे करी निज गांडीव करे धरी द्रुपद गृहे राज मेळे द्रौपदी स्वयंवर काळे जेते मिळिले राजपुत्रे कन्या लभिबा फळ अर्थे कन्या लभिबा काळे गोळ जेसने जलधि उल्लोळ हेळे ताहांक तेज हरि लभिली लाख बिंधी नारी खांडव बने क्रीडा रंगे कृष्ण जे थिले मोर संगे से बन अग्नि मुखे देई लभिली माया सभा मोहि अमर गण तुले पुणी किंचिते इंद्र तेज जिणी मय निर्मित सभा आणी जहि सकळ नृपमणि तोहर यज्ञ काळे मिळी तो पादे कलेनि उछाळी जाहार तुले बेनि भाई छद्रमे विप्ररूप होई जराकु बाहु युद्धे जिणी राजांकु बंदी घरु आणी तोहर यज्ञ निमंत्रणे तत्ते खचिले नृपगणे तोहर यज्ञ स्नान काळे द्रौपदी देखी तोर कोळे स्वभावे नारी शिरोमणि कबरी बेसे जन जिणी कपट पशा करी बादे कौरवे तते सभा मध्ये जिणी पांचाळी केश धरी विवस्त्र सभा तळे करी भये पांचाळी सुमरिला से बेळे जे हरि रखिला पुणी अज्ञात बनवासे दुर्वासा दुष्टांक विश्वासे भोजन अन्ते भिक्षा अर्थे अयुत विप्र घेनी साथे भुंजिबा पाई स्नान सारी ता जानी प्रभु नर हरि अतिथि रूपे विजे कला से सजे साक अन्न थिला कर प्रसारी ताहा खाई मुनिंक मन मध्ये जाई संतोष कला जल मध्ये तत्क्षणे ब्राह्मण आनंदे संतोषे निज स्थाने गले से दुख जे हरि रखिले ताहार तेजे धनु टाणी बने जिणिली शूळ पाणी संतोषे मते उमाकांत बोईले बर माग पार्थ पार्वती विश्वासे मोहित बरे पाइली पाशुपत हर विश्वासे मोते पूर्ण पार्वती देले अक्ष तूण
सेबेनी शस्त्र पाई बने मिलिले इंद्रर भुवने नर शरीरे सुर देशे मिलिले जे हरि विश्वासे विष्णुर तेज देखि मते सर्वदेवता तोष चित्ते विचारी सर्व अनुमाने बसाई इंद्रर आसने मते पूजिले पुरस्कारे मु पुणी रही स्वर्गपुरे सर्वदेवतांक विश्वास असुर बल कलिनाश इंद्र सहिते सर्वदेवे मते पूजिले गौरवे जाते जो मो पुरुषकार से हरि मते कला दूर जेउ गोविंद बंधु पणे कुरु सागर घोर रणे तरिली दुस्तर सागर देव मानवे अगोचर संग्रामे रिपु बल चिणी अनेक धन रत्न आणी रत्न मुकुट मणि परे थिला जे राजांकर शिरे ताहा हरिली बाहुबळे निर्भये अवनी मंडळे विराट गोधन हरणे महादुस्तर घोर रणे गोधन नेली निज पुर से हरि कला मोते दूर जे हरि मोर रथे बसी अगाध कुरु बळे झासी भीष्म सबिता सुत कृप शल्य सहिते जेते नृप ताहांक अग्रे रथ करी अश्वर सना करे धरी रिपु आयुष संगे मन हरिला नंदर नंदन भीष्मादि थिले जेते वीर से गुरु द्रोणंक संगर अमोघ अस्त्र बरसंती से मोर हृदय न भेदंती जे सने नृसिंहर पाद आश्रे तरिला प्रहलाद जयद्रथर वध काले अश्रे तृषित मोर हेले ताहांकु जल देबा अर्थे संग्रामे हेली भूमि गते महारथींक चित्ते जाई प्रवेश हेले भावग्राही नयने मोरूप देखंती देखंते केही न मारंती ताहार पाद पद्म नित्य ज्ञानीये भावुथांती चित्ते कुमति बळे न विचारी ताहांकु सारथी मुकरी से कृष्ण बसी मोर पासे शोभन स्मित मंद हासे आनंदे करे कर धरी विविध परिहास करी हे पार्थ अर्जुन हे सखे कुरु नंदन बोली डाके ताहार गुण कर्म जेते सोमरी क्षोभित मोचिते शयन आसन भोजने मोहि जे तार सन्निधाने संगे बिहरी सखा परिता करे कर धरा धरी मु पापी कुमति मोहर केबे बा करे तिरस्कार से अपराध मोर हरि न घेने मोरे स्नेह करी सखार सखा जेन्हे सहे पिता माता बा जेन्हे पोए नृपेन्द्र शुण मोर बाणी मते मुंचिले चक्र पाणी मोहर प्रिय सखा हरि हृदय गला शून्य करी देख मोहर वीरपण मार्गे गोविंद पत्नी गण आबोरी न पारिली बळे तत्क्षणे लुचिले गोपाळे सेहि गांडीव धनु मोर सेहि अक्षय तृणसर सेहि विमान अश्व देख क्षणके होइली निरेख जाहार तेजे नृपगणे नमन्ति मोहर चरणे तार विजोगे तनु क्षीण दिगे दिशन्ति मोते शून्य से प्राण बांधव विजोग भस्मे जे स्नेह विर्भाग कुहुक वस्तु मुष्टि गते प्रत्यक्ष नोहे दृष्टि मात्रे उसर भूमि रे रोपित बीजर प्राये मुनिहत शुण हे नृप शुद्ध चेता बंधु बांधवंक बारता
ଅପରେ ଯେତେ ଯଦୁକୂଳେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଥିଲେ କୁଶସ୍ଥଳେ। ବ୍ରାହ୍ମଣ ଶାପ ଅବସାନେ ମିଳିଲେ ଏରକାର ବନେ। ଚାରୁଣୀ ମଧ୍ୟ କଲେ ପାନ ଭୋଳେ ହୋଇଲେ ହତ ଜ୍ଞାନ। ଏରକା ମୁଷ୍ଟି କରେ ଧରି ଏକ ଆରେକ ମରାମରି। ଆତ୍ମାକୁ ନ ଜାଣନ୍ତି ଭୋଳେ ନାସିଲେ ବ୍ରହ୍ମ ଶାପ ଫଳେ। ଏଣୁ ଯାଦବ ବଂଶ ନାଶ ରହିଲେ ଚାରି ପାଞ୍ଚ ଶେଷ। ଈଶ୍ୱର କ୍ରୀଡ଼ା ଏ ଜଗତ ପ୍ରାଣୀ ଏ ଈଶ୍ୱର ଆୟତ। ମାରନ୍ତି ଏ କୁଆର ବଳେ ଜଳ ଜନ୍ତୁ ଏ ଯେହ୍ନେ ଜଳେ। ନିର୍ବଳ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଗିଳନ୍ତି ନିଜ ମରଣ ନ ଜାଣନ୍ତି। ଦୁର୍ବଳ ପ୍ରାଣୀଙ୍କି ସବଳେ ଦର୍ପ ହରନ୍ତି ଅବହେଳେ। ଏହି ପ୍ରକାରେ ଯଦୁ ବଳେ କଳି ଭିଆଇ ମଧ୍ୟ ଭୋଳେ। ଯଦୁଙ୍କୁ ଯଦୁ ବଳେ ମାରି ଭୂମିର ଭାରା ଅପହରି। ଗୋବିନ୍ଦ କଲେ କର୍ମ ଯେତେ ଲୀଳା ବିହାରେ ଏ ଜଗତେ। ତା ଦେଶ କାଳ ଅର୍ଥ ଯୁକ୍ତ ଶୀତଳ ବାଣୀ ଜନହିତ। ସେ ବାଣୀ ସ୍ମରି ମୋର ଚିତ୍ତେ ପ୍ରାଣଦ ହୋଇ ଅନ୍ତର୍ଗତେ। ସୁତୋବାଚ ଏମନ୍ତେ ପାଣ୍ଡବ ଅର୍ଜୁନ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ମନ। ସୁହୃଦ ଭାବେ ଗାଢ଼େ ଚିନ୍ତି ଲଭିଲା ସୁବିମଳ ଗତି। କୃଷ୍ଣ ଚରଣ ଅନୁଧ୍ୟାନେ ଚିତ୍ତ ନିର୍ମଳ ଶାନ୍ତି ଜ୍ଞାନେ। ଥିଲା ଯେ ଅଶେଷ କଳୁଷ ଭକ୍ତି ମନ୍ଥନେ ଗଲା ନାଶ। ନିର୍ମଳ ବୁଦ୍ଧି ପ୍ରକାଶିଲା ଗୋବିନ୍ଦ ବାକ୍ୟ ସୁମରିଲା। ସଂଗ୍ରାମ ମଧ୍ୟେ ରଥେ ରହି ଯେ ଗୀତା କୃଷ୍ଣ ଥିଲେ କହି। ତାହା ସୁମରି ଶୁଦ୍ଧ ମନେ ଶୋକ ଛାଡ଼ିଲା କୃଷ୍ଣ ଧ୍ୟାନେ। ପ୍ରକୃତି ଲୀନେ ଗୁଣ ଲିଙ୍ଗ ସ୍ଥୂଳ ଶରୀର ସାଙ୍ଗ ଭଙ୍ଗ। ତେବେ ଦ୍ୱୈତ ଭାବ ଯାଇ ଶୋକ ସମ୍ଭ୍ରମ ଆଉ କାହିଁ। ଆପଣା ଅଂଶ ବଂଶ ହରି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗଲେ ନିଜ ପୁରୀ। ଅର୍ଜୁନ ମୁଖୁ ଏହା ଶୁଣି ନିର୍ବେଦ ନୃପ ଚୂଡ଼ାମଣି। ଆତ୍ମନିବୃତ୍ତ ଜ୍ଞାନ ମାର୍ଗେ ନିଶ୍ଚୟ କଲେ ସ୍ୱର୍ଗ ମାର୍ଗେ। କୁନ୍ତୀ ଯେ ନିଜପୁରେ ଥିଲା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବିଯୋଗ ଶୁଣିଲା। ତତ୍କ୍ଷଣେ ପାଇ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ହେଲା ଲୀନ। ଯେ ଦେହ ଭୂମି ଭାର ନାଶେ ଧରି ଜନ୍ମିଲେ ଯଦୁ ବଂଶେ। ଭାରା ନିବାରିତା ସଂହରେ କଣ୍ଟକ ଯେହ୍ନେ କଣ୍ଟକରେ। ମତ୍ସ୍ୟାଦି ରୂପକୁ ଯେ ମନ୍ତେ ଧରି ଛାଡ଼ଇ କାର୍ଯ୍ୟ ଅନ୍ତେ। ଯେ ସନେ ନଟ ରୂପ ଧରେ କ୍ଷଣକୁ କ୍ଷଣ ଆନ କରେ। ଭୂଭାର କ୍ଷୟ ଯେ ଦେହେଣ ସେ ଦେହ କଲେ ଅନ୍ତର୍ଧାନ। ଯେବେ ମୁକୁନ୍ଦ ମହି ତେଜୀ ସ୍ୱଭାବେ ନିଜ ଧାମ ଭଜି। ଯାର ମହିମା ନର ଲୋକେ ସାଧବେ ଏକ କୁଆରକେ। କହି ତରିଲେ ଭବ ଜଳୁ କଳିଆ ଗମ ସେହି ବେଳୁ। ସକଳ ଦୋଷ ହେତୁ ଯହିଁ ବେଦ ପୁରାଣ ମାର୍ଗେ କହି। ମିଳିଲା ନର ଲୋକେ ଆସି ତତ୍କ୍ଷଣେ ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ ପଶି। ସକଳ ପୁରେ ପ୍ରାଣୀ ଚିତ୍ତେ ଲୋଭ କପଟ ଦମ୍ଭ ମତେ। ପ୍ରାଣୀ ହିଂସନ ଧର୍ମ ନାଶେ ପ୍ରାଣୀ ଏ କଳିର ବିଶ୍ୱାସେ। ନିଷ୍ଠୁର ଚିତ୍ତ ସର୍ବଜନ ତା ଦେଖି ଧର୍ମର ନନ୍ଦନ। ସ୍ୱର୍ଗ ଗମନ ମନେ ଗୁଣି ତତ୍କ୍ଷଣେ ପରୀକ୍ଷିତ ଆଣି। ଉତ୍ତମ ରାଜ ଚିହ୍ନ ଦେଖି ସକଳ ଗୁଣ ଉପଲକ୍ଷି। ଆତ୍ମାର ତୁଲ୍ୟ ପ୍ରାୟ ମଣି ଅନେକ ତୀର୍ଥ ଜଳ ଆଣି। ହସ୍ତିନାପୁର ନର ଲୋକେ ସ୍ଥାପିଲେ ନୃପ ଅଭିଷେକେ। ଯାଦବ ବଂଶେ ଶେଷ ଥିଲା ବଜ୍ର ଯେ ଅନିରୁଦ୍ଧ ବଳା। ମଥୁରା ରୂପେ ଧର୍ମ ଚାଟେ ସ୍ଥାପିଲେ ସୁରସେନ ପାଟେ।
सकल भोग दूर करी शरीर बंध परिहरी आत्मा रे आत्मा अग्नि जाली सर्व विषय घृत ढाली ज्ञान गोचरे अग्निपान तत्क्षणे धर्मर नंदन सर्व संपद करी दूर निर्मल राग अहंकार अशेष कर्म पाश छेदी जोगे शरीर रंध्र रुंधी वचन मने लीन करी वायु धारणी मन धरी वायु धारण प्राण जेहि अपाने ताहाकु मिसाई अपान उत्सर्ग सहित जे मार्गे होए अंतर्गत से मृत्यु देवकु पंचते पंचकु पंचरे एकते पुणी पंचकु तीनि गुणे त्रिगुण समस्त कारणे ताहाकु जीवे देई स्थान जेणे जीवर परित्राण सकल गुण परिहरी आत्मा रे आत्मा होम करी ब्रह्म निर्वाणे थोई चित्त उत्तर पथे उपगत चिरबसन निराहार मौन मुक्त केश शिर जड़ उन्मत्त जन प्राय लोके देखाई निज काए लोक बदन को न चाही अंध बधिर प्राय होई हृदे निवेशिबे निपाणी उत्तर दिगे नृपमणि पूर्वे अशेष मुनि सन्थे मुख्य होइले जेउ पथे परम ब्रह्म चिंती चित्ते प्रस्थान कले स्वर्ग पथे पछे चलंती चारि भाई राजार अनुरूप होई प्रजांकु करिया लिंगन हरसे हरि तांक मन से साधु कृत्य सत्वगुणी आत्मार हित चित्ते जानी मन निवेशी कृष्ण पादे विष्णु भक्ति जोग साधे निर्मल चित्त ताहांकर गोविंदे ध्यान निरंतर कृष्ण पादरे चित्त देले परम गति से लभिले असत्य इंद्रिय विषय नित्य जहार चित्त रहे से जेबे पाद हृदय चिंती सर्व कलुष नाश जानती से पादे लभई से स्थान ताहा पाइले पंडुनान विदुर थिले बनवासे प्रभास तीर्थे मुख्य आसे गोविंद चरण कमले प्राण छाड़िले जोग बले पितृगणक संगे मिशी नक्षत्र मध्ये जेह्नि शशि निज भुवने विजे कले ब्राह्मण सापु निस्तरिले तत्क्षणे द्रुपद कुमारी भर्तांक पथ अनुसरी कृष्णे निवेशी पंच प्राण पथे छाड़िले निज प्राण कहन्ति सुत शुद्ध चित्ते सर्व मुनिंक मध्य गते एबे हो शुण विप्रजने कृष्ण महिमा शुद्ध मने गोविंद चरण कमले पंडु कुमरे भाव भोळे संसार माया दूर कले जगत मधु निस्तरिले परम मंगल ए बाणी जे प्राणी शुद्ध चित्ते सोणी भक्ति लभे कृष्ण पादे संसारु तरे अप्रमादे कृष्ण महिमा सुधा रस कहिला जगन्नाथ दास इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे पाण्डव स्वर्गारोहणं नाम 15 अध्याय।